जय जोहार संगवारी हो, नितिन दुबे ऑफिशियल यूट्यूब चैनल मा आप सभी जम्मो संगवारी मन के हार्दिक स्वागत हे। मैं शर्मिला विश्वास, नितिन दुबे ऑफिशियल यूट्यूब चैनल के यूट्यूब मैनेजर, आप सभी जम्मो संगवारी मन ला जोहार करथो, प्रणाम करथो, नमस्कार करथो। तो संगवारी हो, आज हमन आए हवन एक बहुत बढ़िया कार्यक्रम ला लेकर, जेकर नाम हवय सुनहरा मौका। तो संगवारी हो, जैसन कि आप मन जानथो, हमर नवा गाना हाय रे मोर मुनगा काड़ी हा टॉप ट्रेंडिंग म चलत हे अउ जेमा भारी मात्रा म रील्स बनत हे। त इंस्टाग्राम के मनखे मन अउ बहुत ही टैलेंटेड कलाकार मन हा हमन ला बहुत सारा रील्स भेजे हावय अउ हमन वही डांसर परफॉर्मर मन ला मौका देबर आए हवन अपन चैनल के माध्यम से। अउ आज हमन टॉप 10 रील्स ला अपलोड करबो, जेला हमर टीम हा सेलेक्ट करके टॉप 10 रील्स ला छांटे हावय। तो चलथन रील्स के तरफ। टॉप 10 के लिस्ट म 10वां नंबर में हावय हरी राम राठिया अउ मानसी। हाय रे, हाय रे, हाय रे, हाय रे मोर मुनगा काड़ी, हाय रे मोर कुम्हड़ा बरी। हाय रे, हाय रे, हाय रे मोर गुड़ के माथिनी, हाय रे मोर चीनी के चाशनी। तो संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस हमर बच्चा मन के वीडियो? मैं जानथों आप मन ला बहुत बढ़िया लगिस होही, काबर कि बच्चा मन तो भगवान के स्वरूप होथे अउ ओमन जैसन भी करथे बहुत ही बढ़िया लगथे, बहुत ही सुग्घर लगथे। तो एकर बाद हमर टॉप 10 के 9वां नंबर के लिस्ट मा हमन चार झन के वीडियो ला सेलेक्ट करे हवन अउ जेकर नाम आवय लक्ष्मी कैवर्त, डीके एमएसडी, रामायण जान, सीजी विशु भाई। संगवारी हो, चलो देखथन एकर मन के वीडियो ला। मया दे दे मोला, दे दे मोला, चोरी चोरी, चोरी चोरी। हाय रे, हाय रे, हाय रे, हाय रे मोर मुनगा काड़ी, हाय रे मोर कुम्हड़ा बरी रे, हाय रे, हाय रे मोर मुनगा काड़ी, हाय रे मोर कुम्हड़ा बरी। हाय रे, हाय रे, हाय रे, हाय रे मोर गुड़ के माथी। तोर बर चुरत रहिथे मन मोर तरी तरी, तरी तरी। मया राखे हो करोंदा रे करेजा भितरी, करेजा भितरी। तोला देखत रहिथों ढोला रे महल भितरी। तो संगवारी हो, कैसे लगिस आप मन ला एमन के वीडियो? मैं जानथों आप मन ला बहुत बढ़िया लगिस होही। एकर बाद 8वां नंबर के पोजीशन मा हावय सीजी गर्ल अवनी राज, जे हा बहुत बढ़िया डांस के स्टेप करे हे, बहुत अच्छा लचक के साथ और बहुत अच्छा एनर्जी के साथ, और पूरा डांस वो अपन कोरियोग्राफी खुद करके डांस करे हे। तो मोला खूब बढ़िया लगिस हे, हमर टीम ला बहुत बढ़िया लगिस हे। एकर बर ओला हमन 8वां नंबर के पोजीशन में रखे हवन। तो चलथन ओकर वीडियो ला देखे बर। तोर बर चुरत रहिथे मन मोर तरी तरी, तरी तरी। मया राखे हो करोंदा रे करेजा भितरी, करेजा भितरी। तोला देखत रहिथों ढोला रे महल भितरी, महल भितरी। मोला मिले अबे राजा गा केरा पारी, केरा पारी। कैसे लगिस आप मन ला ए नोनी के डांस हा? मैं जानथों बहुत बढ़िया लगिस होही। एकर बाद 7वां नंबर के पोजीशन मा हमन राखे हावन it's विवेक 038। तो चलथन एकर वीडियो ला देखे बर। तोर बर चुरत रहिथे मन मोर तरी तरी, तरी तरी। मया राखे हो करोंदा रे करेजा भितरी, करेजा भितरी। तो बने लगिस ना आप मन ला? मैं जानथों आप मन ला बहुत बढ़िया लगिस होही। एकर बाद 6वां नंबर के पोजीशन मा हमन राखे हावन स्लोमो सोनू ला। तो चलथन एकर मन के वीडियो ला देखे बर। तोर बर चुरत रहिथे मन मोर तरी तरी, तरी तरी। मया राखे हो करोंदा रे करेजा भितरी, करेजा भितरी। तोला देखत रहिथों ढोला रे महल भितरी। तो एकर बाद आज के हमर टॉप 10 के टॉप 5 मा जे ह जगह पाइस हावय, ओखर नाम आवय एक्ट्रेस दीपिका सिंह। अउ एला हमन टॉप 5 में एखर बर राखे हवन, काबर कि ये जतना सुंदर दिखथे, ओखर से भी ज्यादा अच्छा एक्सप्रेशन देके डांस करे हावय। त चलथन ओखर वीडियो ला देखे बर। तोर बर चुरत रहिथे मन मोर तरी तरी, तरी तरी। मया राखे हंव करोंदा रे करेजा भितरी, करेजा भितरी। तोला देखत रहिथों ढोलना रे महल भितरी, महल भितरी। एखर बाद आज के हमर टॉप 5 मा जेहा चौथा नंबर के पोजीशन ला प्राप्त करे हावय, ओहा एक साधारण से गांव के एक छोटे से नोनी हावय, जेहा पूरा छत्तीसगढ़िया वेशभूषा के साथ, बहुत ही ज्यादा लचक के साथ, एक्सप्रेशन के साथ एकदम सुपर फाड़ू डांस करे हावय, जेला हमर टीम हा चौथा नंबर के पोजीशन में रखे हावय। त चलथन ओखर डांस ला देखे बर। हाय रे, हाय रे, हाय रे, हाय रे मोर मुनगा काड़ी, हाय रे मोर कुम्हड़ा बरी। हाय रे, हाय रे, हाय रे, हाय रे मोर गुड़ के माथिनी, हाय रे मोर चीनी के चाशनी। एखर बाद हमन थर्ड पोजीशन म जेला रखे हन, जेखर नाम हावय निधि खुराना, जेहा छत्तीसगढ़ म एक उभरती हुई एक्ट्रेस हावय अउ जेहा बहुत सुंदर भी हावय। जतना सुंदर दिखथे, ओखर से भी ज्यादा सुंदर ओखर एक्सप्रेशन हावय, ओखर से भी ज्यादा बहुत सुंदर ओखर डांस हावय। त चलथन ओखर डांस ला देखे बर। संगवारी हो, कैसे लगिस आप मन ला निधि खुराना के डांस हा? मैं जानथों आप मन ला बहुत बढ़िया लगिस होही। एखर बाद हमन आज के टॉप 10 ट्रेंडिंग मा सेकंड पोजीशन मा काला रखे हावन। मैं जानथों आप मन ला ए बात हा जाने बर आप मन बहुत ही ज्यादा देर से उत्सुक हावव कि सेकंड पोजीशन मा हमन काला रखे हावन, कौन ऐसा प्रतिभावान कलाकार हे जेला हमन सेकंड पोजीशन में रखे हावन। त ओखर नाम हावय राहुल सिन्हा एंड निशा सेन। त चलो देखथन एखर वीडियो ला। तोर बर चुरत रहिथे मन मोर तरी तरी, तरी तरी। मया राखे हंव करोंदा रे करेजा भितरी, करेजा भितरी। तोला देखत रहिथों ढोलना रे महल भितरी, महल भितरी। मोला मिले अबे राजा गा केरा बारी। त कैसे लगिस संगवारी हो आप मन ला निशा और राहुल के जोड़ी हा? मैं जानथों आप मन ला बहुत मस्त लगिस होही और आप मन के मन भी झूमे के हो गे होही, काबर कि अतना बेस्ट एक्सप्रेशन के साथ अतना बेस्ट डांस देख के तो कोई भी मंत्रमुग्ध हो सकथे। तभी ना हमर टीम हा ये मन ला सेकंड पोजीशन दे हावय। त एखर बाद फर्स्ट पोजीशन मा जे हावय, जेला हमन सेलेक्ट करे हन, अउ मैं जानथों आप मन एला जाने बर बहुत देर से बेकरार हो कि हमन फर्स्ट पोजीशन में अइसन कौन कलाकार हावय जेला हमन फर्स्ट पोजीशन में रख दे हवन। त आज के पहला शो के पहला विजेता और पहला मौका प्राप्त करने वाला हावय चांदनी नेगी। तोर बर चुरत रहिथे मन। तो संगवारी हो, कैसे लगिस आज की वीडियो हा, कमेंट करके जरूर बताहू। और अगर आप मन ला भी ऐसने सुनहरा मौका प्राप्त करना है और अपन पहचान बनाना है, तो हमर मन से आप मन जुड़ सकथो। इंस्टाग्राम में जाके हमर गाना मा आप मन रील्स बनाहू, ओखर बाद इंस्टाग्राम मा हमन ला टैग मेंशन कर सकत हो। नितिन सर के आईडी के नाम है नितिन दुबे सिंगर और मोर आईडी के नाम है शर्मिला विश्वास सिंगर। तो आप मन हमर आईडी में जाके हमला टैग मेंशन जरूर करहू, ताकि हमन आप मन के प्रतिभा ला देख कर आप मन के वीडियो ला अपन चैनल मा अपलोड कर सकन। तो संगवारी हो, आज के कार्यक्रम ला यहीं पर विराम देथन। काली फेर आबो एक नया वीडियो के साथ, एक नया टैलेंट के साथ। जय जोहार।